अहम खबर है दादू मावा से शेयर कई पिया। दादू की अदालत में उमिर बाब चांडियो के 3 घर भातियुनि के कत्ल केस की ॿुधणी थी है। इल्ज़ाम हेठायल SHO करीम चांडियो अदालत में पेश थियो। उमिर बाब चांडियो के केस जो वकील सलाहुद्दीन पंवर भी अदालत में पेश थियो, जॾहिं त हैदराबाद हाईकोर्ट बार के वकीलन की चूंड सबब ॿुधणी मुलतवी कई वई। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कई पिया। दादू मां दादू की अदालत में उमिर बाब चांडियो के 3 घर भातियुनि के कत्ल केस की ॿुधणी थी है। इल्ज़ाम हेठाल SHO करीम चांडियो अदालत में पेश थियो। उमिर बाब चांडियो के केस जो वकील सलाहुद्दीन पंवर भी अदालत में पेश थियो। हैदराबाद हाईकोर्ट बार के वकीलन के चूंड सबब ॿुधणी मुलतवी कई वई है। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कई पिया। दादू की अदालत में उमिर बाब चांडियो के 3 घर भातियुनि के कत्ल केस की ॿुधणी थी। इल्ज़ाम हेठाल SHO करीम चांडियो अदालत में पेश थियो, जॾहिं त उमिर बाब चांडियो के केस जो वकील सलाहुद्दीन पंवर भी अदालत में पेश थियो। हैदराबाद हाईकोर्ट बार के वकीलन की चूंड सबब ॿुधणी मुलतवी कई वई। तफ़सील मालूम कंदासीं दादू मां आवाज़ न्यूज़ रिपोर्टर दानिश खुशकी असां सां लाइन ते मौजूद है। जी दानिश, छा तफ़सील आहिनि इन हवाले सां आगाह कजो। जी बिल्कुल, उमिर बाब चांडियो के 3 घर भातियुनि के कत्ल केस के SHO वारी ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी थी है। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त SHO करीम चांडियो जेको आहे उहो अदालत में पेश थियो है। उमिर बाब केस जो जेको वकील है सलाहुद्दीन पंवर उहो पिणु अदालत पहुतो है। इलेक्शन बार हैदराबाद में वकीलन की इलेक्शन हुजण सबब जेका केस की ॿुधणी है उहा 20 फेबरवरी ते मुलतवी कई वई है, जॾहिं जेको मुख्य केस है उन जी ॿुधणी 25 फेबरवरी ते मुलतवी थियल है। जी ठीक है, मेहरबानी दानिश तफ़सील खां आगाह करण जे लाइ।